अस्सलाम वालेकुम माय सोशल मीडिया फैमिली। उम्मीद करती हूँ कि आप सब लोग ज़ुबान से होंगे। सियासी तज्ज़ियों और तबसरों के साथ आपके खिदमत में हाजिर हूँ। आज का वीडियो भी बहुत ही डिटेल्ड है और बहुत ही ख़तरनाक किस्म की खबरें लेकर आपके खिदमत में हाजिर हो गई हूँ। आसिफ अली ज़रदारी साहब की एक तस्वीर सोशल मीडिया पर मुबैना तौर पे बहुत ज़्यादा रोटेट हो रही है, सर्कुलेट हो रही है जनाब, और वो तस्वीर बहुत ही तशवीशनाक हालत में है। उसके ख़िलाफ़ जो सोशल मीडिया पे प्रोपेगेंडा हो रहा है, जो लोग ये कर रहे हैं उनको गिरफ्तारियां उनकी शुरू हो चुकी हैं। एक पुलिस ऑफिसर भी इसमें गिरफ्तार हुआ है। ये पूरा मामला क्या है, पूरी कहानी क्या है, और जो अस्पताल के अंदर से तस्वीरें आ रही हैं क्या ये हकीकत पे मबनी है या नहीं है, इनकी क्या हकीकत आपके सामने रखूँगी। इसके अलावा पीटीआई के जो आपस के लोग हैं उनके दरमियान जो तनाज़ात हैं वो बहुत ही संगीन हो गए हैं। असद कैसर वज़ीर आला खैबर पख्तूनख्वा गंडापुर और शहराम तरकई, और इसके अलावा जितने भी लोग हैं ये सब एक दूसरे के आमने सामने आ गए हैं। पूरा मामला क्या है, पूरी कहानी क्या है, आपके सामने रखूँगी। इसके अलावा अख्तर मेंगल के करोड़ों के जो असासे मंजर-ए-आम पर आए हैं और जिस तरह से उन्होंने बीएलए की सपोर्ट की है, इसके ऊपर भी कुछ बात होगी। और इसके अलावा कुछ और ख़बरें हैं जो आज के वीडियो का हिस्सा होंगी और आपके साथ शेयर करना बहुत ही ज़रूरी है। तो चलिए जनाब शुरू करते हैं आज का वीडियो। सबसे पहले आपको स्क्रीन के ऊपर आसिफ अली ज़रदारी साहब की एक पिक्चर नज़र आ रही है। इस वक्त सोशल मीडिया पेजेस के ऊपर ये पिक्चर इतनी तेज़ी से वायरल हो रही है, और ख़ास तौर पे दुख तो इस बात का हो रहा है कि जो पीटीआई के सपोर्टर्स हैं, वो अपने अपने प्लेटफॉर्म से इस पिक्चर को शेयर कर रहे हैं। ये पिक्चर देखने के बाद आपको एक अजीब सा दुख होता है। ये एक अकाउंट है काशिफ अब्बासी के नाम से और वेरीफाइड अकाउंट है। मुझे नहीं पता ये काशिफ अब्बासी साहब का अपना ही अकाउंट है या इनका अकाउंट कोई और चला रहा है, लेकिन इसने इस तस्वीर को लगाने के बाद ऊपर जो कैप्शन लिखी है वो ज़रा सुनिएगा। लिखता है कि इस मुजस्समे को सिंध में इबरत के तौर पर रखा जाएगा इंशाल्लाह। और नीचे कमेंट सेक्शन के अंदर लोग कह रहे हैं कि यार किसी की बीमारी और मौत को तो बख्श दो। इंतहाई दुख और अफसोस के साथ मुझे ये बताना पड़ता है कि जब से आसिफ अली ज़रदारी साहब जो हैं उनकी तबीयत ख़राब हुई है, नासाज हुई है, और वो अब से नहीं हुई। मैं आपको एक बात बताऊं कि आसिफ अली ज़रदारी की इस वक्त जो कंडीशन है वो इतनी ख़राब है कि अल्लाह बस उनको ज़िंदगी दे, मैं बस इतना कहूँगी। बख्तावर जो उनकी बेटी हैं, 3 साल पहले उनकी जब शादी हुई थी उस वक्त भी आसिफ अली ज़रदारी हॉस्पिटलाइज थे, और वो 3 साल से ज़िंदगी मौत की लड़ाई लड़ रहे हैं। और आपको याद होगा कि उस वक्त जब बख्तावर की शादी हुई थी तो उस वक्त भी डॉक्टर्स ने उनको शादी अटेंड करने से मना किया था, लेकिन उन्होंने शादी फिर भी हॉस्पिटल से आकर अटेंड की थी। अब ऐसे में 3-4 साल से जो बंदा इतनी तशवीशनाक हालत में है और उसकी अब आकर हालत इतनी ज़्यादा ख़राब हो गई है, और उसकी तस्वीरें बनाकर आप सोशल मीडिया पर बीमारी का मजाक उड़ा रहे हैं। शायद वो लोग ये समझते हैं कि उन्होंने कभी इस दुनिया से जाना नहीं है। फिर ऐसे में जब इमरान खान के जेल में रहने के बाद लोग उनका मजाक उड़ाते हैं तो फिर ये लोग सिंपथीज गेन करते हैं। ये कहते हैं कि हमारे खान का मजाक ना उड़ाया जाए, लेकिन फिर अगर बदले में ये सब कुछ भी वही करते हैं। अच्छा, मैं बाय द वे आपको बता दूं कि ये जो तस्वीर है ये एआई जनरेटेड पिक्चर है, ये फेक फोटोशॉप्ड पिक्चर है, ये रियल पिक्चर नहीं है। आसिफ अली जरदारी जो हैं उनके जो डॉक्टर हैं, डॉक्टर आसिम, उनका कहना यह है कि उनकी तबीयत के अंदर थोड़ी बेहतरी आई है। बहरहाल अल्लाह ताला उनको ज़िंदगी दे। हालत उनकी वाकई बहुत ख़राब है, इसमें कोई शक नहीं है, लेकिन इस तरह की गलीज़ हरकतें की जा रही हैं। अच्छा, यहाँ पर मैं एक और बात आपको बताऊं कि पीका एक्ट जो है या पैका एक्ट जो आप इसे कहना चाहें, जो भी आप इसे नाम देना चाहें, बहरहाल मैं आपको पीका एक्ट कहूँगी। पीका एक्ट के तहत सोशल मीडिया पे ये जो गंदी मुहिम चल रही थी, इसके चलते एक शख्स जो है वो गिरफ्तार भी हुआ है, और इस जैसे और भी बहुत सारे लोग अब गिरफ्तार होने जा रहे हैं, क्योंकि पिका एक्ट के तहत अब आप कोई फेक न्यूज़ नहीं फैला सकते सोशल मीडिया पर, कोई आप कैरेक्टर असैसिनेशन नहीं कर सकते, कोई गंदी चीज़ें जो है वो आप नहीं कर सकते। तो ऐसे में ये जो शख्स था जो आसिफ अली जरदारी के बारे में फैला रहा था गंदी खबरें, उसके बारे में भी आपको तफसीलात से आगाह कर देती हूँ। अभी 2 दिन पहले भी एक शख्स पकड़ा गया। जब उससे पूछा गया कि भाई क्या रीज़न थी, क्यों पकड़े गए हो, तो उसने कहा कि जी मैं एक जगह पे बैठा हुआ था, एक चाय के ढाबे पे, वहाँ पर अचानक से किसी ने ये खबर फैलाई कि जी फलां जगह पे जो है वो बॉम्ब फटा है। मैंने उसी वक्त अपना कैमरा ऑन किया और मैंने सोशल मीडिया पर यह खबर दे दी, और फेक न्यूज़ के चक्कर में मुझे पकड़ लिया गया। तो अब हर इंसान के हाथ में जो फ़ोन है ना, उसके साथ साथ उसकी एक रिस्पॉन्सिबिलिटी है कि गलत चीज़ को वो कोशिश करे कि वो आगे ना फैलाए। बहरहाल अभी भी देखें आसिफ अली जरदारी साहब की जो पिक्चर है, इसको देखकर बहुत सारे लोग जो हैं वो सच मान रहे हैं। बहुत कम लोग जो है, आमतौर पर पाकिस्तानी सादा लोग हैं, उनको नहीं पता कि जनाब ये फेक पिक्चर है। अब यहाँ पर मैं आपको बताऊँ जो फेक
چکر میں، فیک نیوز کے چکر میں یہ جو شخص پکڑا گیا جس نے آصف علی زرداری کے کردار کو شکی تھی، یہ بندہ جو ہے خود کیا تھا؟ پولیس آفیسر تھا، اندازہ کریں. اور پی کیٹ میں یہ پکڑا گیا ہے. صدر پاکستان کے خلاف نازیبہ پوسٹ کرنے والا یہ کراچی کا پولیس افسر جو ہے، اس کو انویسٹیگیشن آفیسر جو ہے ابراہیم حیدری، انہوں نے جناب اس کے خلاف مقدمہ جو ہے وہ درج کر کے اس کو گرفتار بھی کر لیا ہے، اور اس کے بعد اب یہ معافی مانگتا پھر رہا ہے. فیس بک پر اس نے جو ہے 2 اپریل کو کردار کشی جو ہے وہ کرنا شروع کی تھی. تو اب سوشل میڈیا پر اگر کوئی سمجھتا ہے نا کہ ہم کوئی فیک آئی ڈی بنا کے کچھ بھی کر لیں گے، تو میرے خیال سے پی کیٹ انہی کے لیے جو ہے منظور کیا گیا ہے، تاکہ ہر بندہ اس کے شکنجے میں جو ہے وہ آ جائے. اچھا جی، اختر مینگل جو ہے ان کے بارے میں آپ لوگ جانتے ہیں کہ سوشل میڈیا کے اوپر کتنی اس کے بارے میں ڈیبیٹ ہو رہی ہے. میں نے شارٹس میں بھی ایک ویڈیو بنا کے ڈالا تھا. BLA کی انہوں نے حمایت کی ہے، اور جتنے بھی دہشت گرد ہیں انہوں نے ان کی حمایت کر دی ہے، اور کہا ہے کہ بلوچستان کے اندر جو کچھ ہو رہا ہے، ہم جو بجائے اس کے کہ وہ کہتے ہیں کہ ہم پاکستان کے ساتھ کھڑے ہیں، ان کا یہ کہنا تھا کہ ہم BLA اور ساتھ میں جو اس طرح کی جو جماعتیں ہیں جو یہ سب کچھ کر رہی ہیں، ہم ان کے ساتھ ہیں. لیکن اسکرین کے اوپر آپ کو یہ کچھ ڈیٹیلز نظر آ رہی ہیں، اور آپ ذرا دیکھیے گا کہ یہ اصلیت ہے ان بلوچ سرداروں کی جو حقوق کے علمبردار بن کے ریاست کے خلاف احتجاجی دھرنے دیتے ہیں. لیکن اختر مینگل کے یہ جو اثاثوں کی ڈیٹیل آپ کو اسکرین کے اوپر نظر آ رہی ہے، اس میں 25 کروڑ روپے تک کے اضافے جو ہیں وہ اچانک سے ہو جاتے ہیں، اور بلوچ عوام جو ہیں وہ بیچاروں کو یہ اپنی جوتیوں کے پاس بٹھاتے ہیں اور کہتے ہیں کہ جی ان کی اوقات یہی ہے، اگر آپ ان کو جوتوں سے ہٹا کے اپنے سر کے پاس بٹھائیں گے تو یہ آپ کے سر پہ جوتے دے ماریں گے. اس لیے انہوں نے ساری زندگی ان لوگوں کو حقوق سے محروم رکھا ہے، اور خود آپ ان کے اثاثوں کی ڈیٹیل جو ہے وہ چیک کر سکتے ہیں. اچھا جی، اس کے ساتھ ہی آپ کو میں اسکرین کے اوپر ایک پکچر نہیں دکھا سکتی. یہ ایک شخص ہے جی، اور یہ جو شخص ہے اسکرین کے اوپر نہیں دکھایا جا سکتا کیونکہ یوٹیوب کی پالیسیز، ورنہ میں آپ کو دکھاتی کہ جناب یہ ایک شخص ہے، اس کی شرٹ اتری ہوئی ہے اور اس خون سے یہ لت پت ہے، اور اس کے بارے میں بھی سوشل میڈیا پہ پروپیگنڈا کیا جا رہا ہے. اور میں آپ کو بتاتی چلوں کہ یہ جو تصویریں چل رہی ہیں سوشل میڈیا پہ، یہ بیسیکلی تصویر جو سوشل میڈیا پہ چل رہی ہے یہ بھی ایک پرانی تصویر ہے. یہ بھی ایک پروپیگنڈا اکاؤنٹ سے جناب حیرت انگیز طور پہ جو ہے وہ شیئر کی گئی ہے، اور اس طرح کی چیزیں جو ہے یہ شیئر کر کے لوگوں کو گمراہ کر رہے ہیں. اب اس بندے کی تصویر تو آپ کو میں نہیں دکھا سکتی، لیکن یہ پرانی تصویر ہے، اس کو میں ثابت کروں گی کیسے. یہ اسکرین کے اوپر آپ کو FIR نظر آ رہی ہے، اور اس کے اوپر آپ ڈیٹ پڑھ سکتے ہیں کہ یہ جو وقوعہ تھا یہ کتنا پرانا تھا، جس کو اب اختر مینگل جیسے لوگ جو ہیں وہ استعمال کر رہے ہیں. ساتھ میں یہ BYC والے جو ہیں یہ استعمال کر رہے ہیں، اور یہ سب کچھ کیوں کر رہے ہیں؟ یہ پاکستان کے خلاف، ریاست کے خلاف سب کچھ کر رہے ہیں. بہرحال آرمی چیف نے 2 ٹوک اعلان کر دیا. انہوں نے صاف طور پہ کہا ہے کہ بلوچستان کے اندر در اندازی کرنے والے جو لوگ ہیں، خاص طور پہ جو اس طرح کا پروپیگنڈا کر رہے ہیں، ان کو ہم نے نہیں بخشنا. انہوں نے کہا جی ہم نے دہشت گردوں کو، آخری دہشت گرد کو مار کے ہی دم لینا ہے. اور صاف طور پہ آرمی چیف کا 2 ٹوک اعلان ہے. اس کے بعد بھی اگر کسی کو غلط فہمی ہے تو میرے خیال سے وہ غلط فہمی اپنے ذہن سے نکال دیں. ایک اور بڑی اہم خبر آپ کے ساتھ شیئر کرنے جا رہی ہوں، اور خبر جناب عالی یہ ہے کہ PTI کے اندر جو اختلافات ہیں وہ بڑے ہی سنگین ہو گئے ہیں. اسد کیسر اور وزیر اعلیٰ علی امین گنڈا پور جو ہیں خیبر پختونخوا کے، ان کے درمیان جو ہے وہ کافی ٹھن گئی ہے. دونوں آمنے سامنے آ گئے ہیں. لیکن اس سے پہلے کہ میں اسد کیسر کی کہانی آپ کو سناؤں، ساتھ ہی میں آپ کو دکھانا چاہتی ہوں ایک کلپ جس میں گنڈا پور جو ہیں وہ کس کو بتا رہے ہیں، وہ عمران ریاض خان اور عادل باجا جیسے لوگوں کی اصلیت بتا رہے ہیں کہ کیسے یہ لوگ جو ہیں پاکستان کے اندر انارکی پھیلا رہے ہیں، باہر کے فنڈز لے کر، اور اپنے ویوز کی خاطر پاکستان کو بیچ رہے ہیں یہ لوگ. اور فنڈز کی خاطر اور ویوز کی خاطر اور ڈالرز کی خاطر یہ پروپیگنڈا کر رہے ہیں، اور پھر ملک سے بھاگ بھی جاتے ہیں، اور باہر کے ملکوں میں بیٹھ کر ان کے جن کے یہ کارندے ہوتے ہیں وہ ان کو پھر باہر بلا لیتے ہیں اور خاموشی سے باہر نکل بھی جاتے ہیں. سوال یہ بھی پیدا ہوتا ہے کہ بھاگ کیسے جاتے ہیں، یہ میری سمجھ سے باہر ہے. لیکن بہرحال بھاگنے میں کامیاب ہوئے عمران ریاض خان. لیکن کیا کہہ رہے ہیں گنڈا پور؟ ہیو اے لک. وہ یار ان کی کیا حیثیت ہے یار؟ وہ بھائی میری بات سنو. وہ بھائی دیکھو، ہماری ایک پارٹی ہے، ہمارا لیڈر ہے عمران خان، الحمدللہ ٹھیک ہے، ملاقات نہیں چھوڑتے، بڑا ظلم ہے، زیادتی ہے، لیکن ہم نے وہ لائن فالو کرنی ہے. میں نے کسی یوٹیوبر کی، کسی اس طرح کا سو کارڈ تھنک ٹینک یا سو کارڈ جو اپنے مشورے دے رہا ہے نا، وہ اپنے مشوروں پہ اپنی زندگی ٹھیک کر لے. ہمیں وہ مشورے نہ دے، ہمیں وہ نہ بتائے کون غدار ہے کون نہیں ہے، کسی کتنی قربانی ہے کسی کتنی نہیں ہے. وہ انالیسس ہم خود کر سکتے ہیں. اور میں اپنے ورکر سے یہ بات کہوں گا کہ آپ اپنی پارٹی کے مین مقصد پہ فوکس کریں. یہ آپ کو ڈسٹریکٹ کر رہے ہیں، ان کا اپنا پتہ نہیں ہے کون کسی ایجنڈے پہ ہے. 2 سال پہلے کوئی کیا بات کر رہا تھا ان میں سے، 4 سال پہلے کیا کہہ رہا تھا، پھر میں ان کے اوپر فتوے لگاؤں غداریوں کے. میں ان کے آپ کو دکھاؤں بیانات کہ جب یہ کسی کے پے رول پہ تھے اس وقت کیا بیان دے رہے تھے. آج ان کے نظریے جاگ گئے، آج ان کی ضمیر جاگ گئے. تو میں اس پہ کمنٹ ہی نہیں کرتا. ایک فریڈم آف اسپیچ ہے، ہم اس کو اون کرتے ہیں، ایز اے پارٹی اون کرتے ہیں، ایز اے پالیسی اون کرتے ہیں.
ये लगे होते हैं, लगे रहें, हम भी अपने मकसद पे लगे, हम भी लगे रहेंगे, तो लगे रहो मुन्ना भाई को। अच्छा जी, आपने सुन लिया। अब मैं आपको बता देती हूँ कि पीटीआई के अंदर इख्तलाफात जो हैं बहुत ही संगीन हो गए हैं। असद कैसर और गंडापुर जो हैं वो दोनों आमने सामने आ गए हैं। खैबर पख्तूनख्वा तहरीक इंसाफ पीटीआई के अंदर ये मामलात जो हैं वो इतने संगीन हो गए हैं कि ख़ास तौर पे साबिक स्पीकर कौमी असम्बली और रुकने पार्लियामेंट असद कैसर जो हैं उन्होंने मरकज़ी क़यादत से वज़ीर आला अली अमीन गंडापुर के बयान की मुकम्मल तहकीकात का मुतालबा कर दिया है। अब किस बात पे मुतालबा किया है वो भी आपके सामने रख देती हूँ। पीटीआई के सीनियर रहनुमा असद कैसर जो हैं उन्होंने कहा है कि पार्टी की जो मरकज़ी क़यादत है उससे मैं मुतालबा करता हूँ कि वज़ीर आला खैबर पख्तूनख्वा की हालिया बयान की मुकम्मल तहकीकात कराई जाएँ। क्या कहा था गंडापुर ने? उन्होंने कहा कि इस हवाले से चेयरमैन इमरान खान का मौक़िफ़ जो है वो कौम के सामने लाया जाए। हम वज़ीर आला के बयान का जवाब देने का हक़ महफूज रखते हैं, लेकिन मौजूदा हालात में ऐसी बातों से गुरेज करना मुल्क और बानिए चेयरमैन पीटीआई इमरान खान के लिए ज़रूरी समझते हैं। असद कैसर ने कहा कि इस वक्त हमारी सारी तवज्जो इमरान खान और जो दीगर कैदी हैं उनकी रिहाई पर मरकूज़ है। गैर ज़रूरी बयानात के ज़रिए पार्टी के अंदरूनी मामलात को हवा देकर इमरान खान की रिहाई की जद्दोजहद को कमज़ोर नहीं करना चाहते। उन्होंने कहा कि गंडापुर को चाहिए कि वो अपनी तमाम तर तवानाइयाँ सूबे में बेहतर गवर्नेंस, अमन व अमान की बहाली और इमरान खान और दीगर बेगुनाह असीरान की रिहाई की जद्दोजहद पर मरकूज़ रखें। बात जो है वो सिर्फ असद कैसर तक नहीं रुकी, बल्कि शहराम तरकई जो हैं उन्होंने भी गंडापुर के बयान के ऊपर एहतजाज करते हुए कहा कि पार्टी की मरकज़ी क़यादत से मुतालबा करता हूँ कि वज़ीर आला खैबर पख्तूनख्वा के बयान की मुकम्मल तहकीकात होनी चाहिए और चेयरमैन का मौक़िफ़ कौम के सामने लाया जाए और वज़ीर आला के बयान का जवाब देने का हक़ जो है वो महफूज रखते हैं। बहरहाल जनाब, ये था आज का वीडियो। बारी है जी आप लोगों की आई कमेंट सेक्शन में और बताइए कि आप इन तमाम चीज़ों के बारे में क्या सोचते समझते हैं। मज़ीद खबरें, व्लॉग्स, इंटरव्यूज़ और सियासी तज़किये जानने के लिए मेरे साथ कनेक्टेड रहना हरगिज़ मत भूलिएगा। अपना बहुत ख्याल रखिएगा। अल्लाह ने के बाद।